ओहो, जाड्डा में खेत में जाणा अर खेत में काम करणा कसूता काम है भाई। मर गया जाड़ा आया। ओहो। अरे ओ बोचड़ा, ईब तो तेरी सॉफ्टी नै बंद कर दे। बोचड़ा मैं कोन्या, बोचड़ा तू सै। सॉफ्टी ना होती, सेल्फी होवै सै। अरे हाँ हाँ, सेल्फी नै बंद कर दे। तेरी सेल्फी तै जाण बाळकां पै के असर पड़ेगा? बाळक? अरे होण तै दे, बाळकां की सेल्फी भी एंडी आया करेगी। बाहर तो गांव आळे इज्जत नहीं करते, घरां तेरे बरगा बोचड़ा बैठा, मैं मर गया भाई। मैं तो एक काम करूं, बाहर जाके ताश खेल लूं। न्योता दे के बुलाया था, जा। अरे क्या हाल है दीपक? बढ़िया भाई। अरे यो जुगाड़ का एक का हो सै? यू आ जांदा होगा 30-35 लाख रुपया का भाई। बस रे। और? अच्छा, एक बात बता, वा काली स्कॉर्पियो, वा काय की आवै सै? आ जाएगी 20-25 लाख रुपया की। बस तो, एक किल्ला बेच के या ले आऊंगा, एक किल्ला बेच के काली स्कॉर्पियो ले आऊंगा, अरे एक किल्ला बेच के थार ले आऊंगा, 2-3 किल्ला बेच के नोटे नोट हो जाएंगे। 5-10 तन्नै बगा दूंगा, जीसा लिए अपणे राज में तू। एक बात बता, तन्नै किल्ले बेचण कुण देगा? अरे वो मेरा काम है, तू भड़क मत ना ले, मैं अपने आप बेच दूंगा मेरे बाबू नै मना के। चलो भाई, बढ़िया है। ले एक बीड़ी पिया। ठीक है, चालूं हूँ। ठीक सै। अरे रुके, बंडल तो दे जांदा। कर दी ना छोटी बात। टुच्ची बात करणी तन्नै, घर नै पूड़ा पहुंचा दूंगा। ले जीसा। बीड़ियां तक के रुपये नहीं है, स्कॉर्पियो लेवेंगे। हे भगवान, और किमे मिलता हो चाहे नहीं मिलता हो, पर इस साली के दर्शन मन्नै हो जा ना, नू सोच ले मन्नै सब क्यां मिल गया। तू इस ओटड़े पे बैठणा कोन्या छोड़ै? ओटड़े पे बैठणा उस दिन छोड़ दूंगा, जिस दिन तू मेरी गेल्यां फेरा पे बैठ जाएगी। चाहे मेरे लेखे तू चैनिया में बैठ। हे भगवान, या मेरी हो जा, किसे और की जरूरत सै नहीं मन्नै। न्यू के देखै है, आज मैं बॉडीगार्ड ना ल्याई, जा तो देखैगी न्यू। अर सुधरै कोनी के तू, इन हरकतां तै बाज कोनी आवै? यो धुम्मा इन फेफड़ियां में चक्करी काट काट के तेरा जी ले लेगा। बाहर काढ इसनै, मूरख। अरे सतपाल सै के? कौन सा है? मैं था भाई। हाँ बोल। नोता है थारा काल का। ओ, हम इतने फालतू हां के थारे न्योता पे जीमते हांडांगे? हाँ भाई, तम किसे के जिम्मण ना जाओगे, थारै कुण जिम्मण आवैगा? अरे तू मेरे बाबू नै कह के एक बार मेरा ब्याह करवा, फेर तू म्हारै जीमण बेशक मत आइए, कोई जरूरत नहीं मन्नै। अरे तेरी इन हरकतां देख के तो तेरा बाबू तेरै बियारण भी ना ल्यांता। ओ, जबान संभाल के बात करिए, हम जमींदार आदमी सां, ब्यारण ल्यावांगे। चला जा आड़े तै, ना तो पिट के जागा। अरे मैं तो चला जाऊंगा, लाग रहा बकवास करने। आ गया दिमाग खराब करण। बेटी, यो बड्डा तो नालायक था, अर यो छोटा तो कती पागल लिकड़ गया। बाबू, इनके दो रैपटे मारण है। ये मारण की उम्र तो कोन्या रह री इनकी, बराबर के हो रहे हैं। न्यू तो बाबू ये घर का नाश कर देंगे जमा। ये मन्नै तो ऊपरले पै छोड़ दी बे, जो करेगा वो ही करेगा। अरे, मेरे ब्याह पाछे तो किल्ले की संभाल कतिए कोना राखते। मेरा बाबू बूढ़ा हो गया, खेती चाल्या कोनी जाता। इसका मतलब यो थोड़ी है तू टेम पे पाणी कोनी लावे, टेम पे खाद कोनी गेरे। टेम पे तो खाद गेर अर टेम पे पाणी लगा। थारे ती साझले किल्ले बोण ती दे राखे सैं, अर नहीं तो गाम में किसे और नै भी दे सकां सां। ठीक है बुआ। जा, संभाल ले किल्ल्यां नै। हाँ बाबू। तेरे दोनों भाई तो नालायक सैं। खाट पे बैठ जा बाबू, मैं उड़े बैठ जांगी। कोई बात ना बेटी। बाबू, नालायक तो सैं, पर कोई बात ना बाबू, टेम पे समझदारी उनमें भी आ जाएगी। मन्नै तो तेरे ब्याह पाछै या ही चिंता हो रही है, इस जमीन नै कौन संभालेगा? बाकी देखो, के करेगा परमात्मा। घणी चौधरण बणने की जरूरत ना, या चौधरपण अपने उड़े सासरे में जाके दिखाइए। मेरा घर सै, हक सै मेरा, ठीक सै, दिखाऊंगी। फालतू ना बोले बाबू, आज मैंने फैसला कर दिया। हाँ, तू फैसला करण आली कौन होगी? फैसला कर दिया। करूंगी, हक सै मेरा इस घर में, बता। हाँ, हक सै तेरा। बाबू, मन्नै सारे किल्ले ठेके नै दे दिए। तेरे बरगी औलाद नालायक हो जा नै, तो मन्नै फैसले लेणे पड़े हैं, ठीक है? हाँ, लेणे पड़े हैं। बाबू नै के बेरा, बाबू आप। बाबू, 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 मैं भाई नै बुला के ल्याऊं हूँ। बाबू, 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 बाबू। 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 मैं अपनी सारी प्रॉपर्टी अपनी मर्जी तै अपनी छोरी परी के नाम करूं सूं। बाबू, के हो गया बाबू तेरे? अगर या चाहेगी तो या जमीन अपने भाइयां के नाम करवावेगी। बाबू तो मर लिया। हाँ, मर लिया, तन्नै घणा बेरा ना है। तो आज के बाद मेरी सारी प्रॉपर्टी, जमीन पे मेरी बेटी का हक है और या वसीयत मैंने अपने पूरे होशो हवास में लिखी है। अरे बाबू तो मर गया। अरे बाबू तो मर गया, म्हारी जमीन भी मर गई। हैं? के कहा? देख, इसके नाम करके जा रहा है सारी जमीन नै। हे भगवान, मुस्कान तन्नै इतनी सुथरी बणा राखी है, जणु दूध मां तै मलाई काढ़ के मेरे खातर भेज राखी है, अर मैं इतना भूंडा बणा राख्या हूँ, जणु गार मां तै काढ़ के भेज राख्या हूँ। मेरी बात सुण साली। तू मेरी बात सुण, तू मन्नै साली ना कह्या कर, ठीक सै? मैं तेरी साली ना लागती। मेरी बात सुण, साली अर भाणजा पूरे गाम का ही होया करै, अर तेरे जैसी सुथरी छोरी तै गोहांडा की भी साली होया करै। अच्छा, रुक जा तू, एक बार मेरे राकेश जीजा नै बुला के पूछ लूं, अक मैं किस किस की साली लागू हूँ, फिर वो तेरी बेबे हिटलर तै पूछ के बतावेगा। हैं? आशिक भी बणै है अर फेर डरै भी है, फट्टू। और बता भाई, बाळक बुळक के कमा रे सैं? रे खखाठा उठ रहा कती बाळकां का तै। पढ़ाई लिखाई चाल रही है, कुछ एक कुछ एक नौकरी नाकरी करे हैं। अच्छा, अरे तेरे आला छोरा भी तो बढ़िया कुश्ती उश्ती मारया करता। हाँ, उसका सिलेक्शन होया है इबके। अच्छा, अरे वाह। अरे ओ सुरते, एक नूण की थैली अर दो बंडल देता गाजे तै। अरे ओ, नूण की थैली ले जा चाहे चार, पर बीड़ी के बंडल ना मिले। अच्छा, अच्छा, तेरी दुकान में खत्म हो रही होंगी, कोई बात ना। अरे भरी सै दुकान बीड़ियां की। फिर? पर तेरे तै ना मिले। हिटलर बुआ नै न्यू कह रखी सै, इस तै देणे महीने में 20 बंडल, अर वे हो लिए तेरे पूरे, इब ना मिले। अरे हिटलर कौन होई? उसनै के बेरा तन्नै म्हारे तै के देणा के नहीं देणा। और थारे धोरै सै के रे, जो किमे सै वा हिटलर बुआ ए सै, समझ गया? नंगड़। कह ले बेटा कोई दिन और नंगड़, फिर सब किमे मेरा नाम होणा है, फिर देखूंगा तन्नै। ले पकड़, लिकड़ जा। याद राखिए या बात, तन्नै बंडल नहीं दिए। अरे तू देख लिए, के रिश्ता करवाओगा मेरा, चल। तन्नै देखूंगा। अरे देखेगा, देख लिए। अरे एक तो दुखी सूं, यो और देखणी आ गया। हाँ भाई सुरते। हाँ भाई। यो सतपाल लंबरदार का छोरा था ना? अरे वो ए था नंगड़। फिर तू इसनै नंगड़ क्यूकर कह सै भाई? और के कहूँ, ये दो भाई हैं, दोनों के दोनों कामचोर, काम में कती नीत नहीं इनकी। तो इनके बाबू नै के करया, सारी जमीन जायदाद वो हिटलर बुआ के नाम करा दी, इनकी बेबे के। अच्छा। हाँ, इब बता, होए के ना होए नंगड़? फिर तो तू ठीक कह सै भाई, बात तेरी कती सही सै। हाँ। रवि, अरे रवि, कित चाल गया? रवि। हाँ भाई, के कह था? कित मर रहा था? मैं कुछ ना, बैठा था भीतर। उस हिटलर की वजह तै अपणे घर में सारे हाण तेरामी सिरा सै। तेरामी रै? कौन मर गया भाई अपणे? अरे ओ, मरया तो कोई कोनी। उस हिटलर नै आपां कंगाल बणा दिए। वो सुरते दो कौड़ी का आदमी, वो बीड़ी का बंडल देण तै भी नाट गया। अरे कोई इसा प्लान बणा, सारे नहीं तो कम तै कम अपणे आधे किल्ले तो नाम हो जा। एक आधा किल्ला बेच के आपां ऐश की जिंदगी जीवांगे, ऐश की। ना, कोन्या नाम करवा अपणे। ओ थेपड़ी के से शकल आले, शकल बढ़िया कोनी तो कम तै कम बात तो बढ़िया कर ले, क्यों ना होए? अरे तू समझता नहीं बात नै, तनै बेरा कितनी तेज छोरी है वा। उन्नै बाबू बहका के सारी जमीन अपणे नाम करवा ली, वा म्हारे नाम कर देगी। भाई नाश हो जाएगा, मरणा पड़ जाएगा, किमे तो सोच ले। एक तरीका सै। के रै? एक काम करांगे, नू कह देंगे, बेबे, मेरा रिश्ता करवाणा है अर मेरा ब्याह जब होगा जब मेरे नाम जमीन होगी, ना तो रिश्ते आले कोई आवे नहीं, है ना? यो तो ठीक है। ये बात, तेरे में तो दिमाग भी सारा है। फिर एक बात ध्यान रखिए, यो प्लान फेल नहीं हो जा। जै यो प्लान फेल हो गया ना, तो ये किल्ले अपणे कद्दे नाम नहीं आओगे। अरे प्लान फेल नहीं हो, मैं हूं ना, तेरा भाई है ना, चिंता मत करे। पक्की बात सै? हाँ। तो एक काम कर। के? फोन मिला और उसनै बुला आड़ै। बेबे नै? और किसनै बुलावेगा? हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ बेबे, राम राम। बेबे, तेरे तो दर्शन होणे मुश्किल हो गए। आजा बेबे, एक आधे दिन डट के जा। हाँ, कद? काल आ जा। अच्छा, काल आवै है। ठीक है, ठीक है, ठीक है, तड़के आ जा बेबे। ठीक है। के बोली, आवै है ना? हाँ, तड़के आ लेगी। ठीक सै। ठीक है। राम राम बुआ। राम राम। अरे। हाँ बुआ। तू तो सुरजे का रामबीर सै ना? हाँ बुआ। तन्नै तेरे छोरे का ब्याह कर दिया? हाँ बुआ। वो तो जेल में था। हाँ बुआ। फेर ये गुंडागर्दी आले काम छोड़ दिए, अक इब भी करै सै? हाँ बुआ, इब उसनै सब किमे छोड़ राख्या सै। बता दिए ना छोड़े सै, ये सुधारण खातर राख राखे सै मन्नै। ना बुआ, कती सुधर रह्या है वो। अर किस छोरी के करम फोड़ दिए तेरे छोरे गेला ब्याह करवा के? इब सुधर रह्या है बुआ वो। अच्छा, अर सुण। हाँ बुआ। राम राम कुण करेगा? राम राम बुआ। ले भाई, वा आगी हिटलर बुआ। इब फूले हर की लंका लावेगी। अरे मैं तो भूले गया था, फूले हर की लंका क्यों, इब तो सारे गाम की लंका लावेगी। राम राम बेबे। अरे, तन्नै किमे काम धंधा पकड़्या कि ना पकड़्या? बस टोहण लाग रह्या हूँ बेबे। तू बुड्ढा हो जाएगा, पर किमे काम धंधा कोनी पकड़ै है ना? ए, टोहण तो लाग रह्या सूं। चल भीतर नै। हाँ भाई, या तो जेळ आळा गेल खामखा पंगे लेवै हो भाई। हम के शक्तिमान हां जो सब किमे संभाल लेंगे? तू के सोचै है, रोळा हो गया, मैं आड़े रहूंगा? इसी नौकरी की जरूरत कोन्या भाई, आपां जब्बे भाई बगा जावांगे। अच्छा रे, 9000 रुपया खातर मैं हाड़ तुड़वाऊंगा आड़े, तेरे तै आगे भाज्या पाऊंगा। चल, आपां तो रोटी खाणी है भाई, खा ली जिसी मिले। सेहत बना लेंगे और चल। बाबू, तन्नै 3 साल होगे गए नै, पर ये नालायक आज भी न्यू के न्यू सै। बेरा ना कद इनमें समझदारी आओगी, कद ये घर संभालेंगे। सालो तड़के तड़क थम देखणे थे के मन्नै? देख, म्हारी छात नै तोड़े हैं, देही अपणी बणावै हैं, म्हारा दूध पीवै हैं। सालो हमनै सीत नहीं मिलता, थम पीओ दूध मलाई। सालो थारा भी रोग काटूंगा, डट जाओ थोड़े से दिन। 75, 76। अरे वाह भाई पहलवानो, थक गए होगे, थोड़ा सा आराम कर लो। ना ना, नू थकाए तो हमनै बाउंसर कौन कहेगा? आजा कंपटीशन में। ओ, औकात देख अपणी, थारी गेल्यां कंपटीशन करूंगा, थारे म्हारे में फर्क के रह जाएगा रे? बेरा कौन हूँ मैं? नंगड़ है तू। के कहे? नंगड़ है। अरे नौकर होके मालिक गेल्यां जबान चलावै। बात सुन रे, नौकर तेरी बेबे के हैं, तेरे नहीं, सालां नै छात पर तै फेंक देंगे। अर नीचे नू कह देंगे अक छात पर तै कूद के आत्महत्या कर ली, पहले दुखी रहा करदा। अरे तो फिर नंगड़ तो थम सो, मैं कड़ै सूं, हैं? बेरा सै मन्नै, थम यो काम भी कर सको सो, पर बेटे थोड़े से दिन रुक जाओ। हाँ। थारा भी राह बांध दूंगा। हाँ, बांध दी। हाँ, चिंता मत करो। हाँ, ठीक सै, जाइए। अरे बाकी मैं नू बूझणा था। हाँ। अक दूध हल्दी का ल्योगे अक च्यवनप्राश आळा ल्योगे? नीचे दोनों बणा ले, आके देखांगे कौन सा पीवां। ठीक है। बेबे, एक बात बूझूं? तन्नै लट्ठां आळे मुस्टंडे क्यां तै छोड़े, बताइए। थम कोए काम जिम्मेवारी तै ना करते, ज्यां तै ना छोड़दी इननै। अर बाबू टेम तै पहली ना मरणा था, जै थम जिम्मेवारी संभाल ल्यो। अर इब भी कोए काम धंधा टोया सै, कोनी टोया सै थमनै। अरे फूला सै के? अरे आजा रामबीर, आजा। हाँ जी, बैठो। हाँ जी, फरमाओ। आपकै जी छोरा बताया, उसके रिश्ते खातर आया हूँ। हाँ जी, मेरा भाई है। के करै हो? घर का नाश। जमींदारा करै है। हाँ जी, पूरे 50 किल्ले हैं। अर म्हारे तै बड्डा जमींदार इस गांव में कोई कोनी। हाँ जी, फिर बुलाओ छोरे नै। रवि, दो गिलास पाणी लेके आइए। आवै जी। कोई तकलीफ तो नहीं हुई आण में? ना जी, बिल्कुल ठीक ठाक पहुंच गए। मूर्ख, परे नै पकड़ा। अरे ओ, इन तै ही देणा है। लो जी। यू सै छोरा? हाँ जी। छोरा तो मेरै पसंद कोनी। 50 किल्ले आवैं सैं। किल्ले तो मेरै पसंद हैं। के कही जी? ना, छोरा तो पसंद है मेरै। अच्छा, अच्छा। फिर दिक्कत के रहगी जी? फिर जी, फर्द में इसके नाम पै आगी ना सारी जमीन, तो मेरी ओड़ तै रिश्ता पक्का है। हाँ जी, नाम सै फर्द में। मेरी छोरी बीए कर रही सै, ल्याओ दिखाओ जी, अगर फर्द में नाम है तो। हाँ जी, इब तो घरां सै कोनी फर्द, आप 2-3 दिन का टाइम दो, हम आपनै दिखा देंगे। ठीक है जी, मैं चालूं सूं, मन्नै फर्द दिखा दियो, मेरी ओड़ तै रिश्ता पक्का सै। ठीक है जी, राम राम। राम राम जी, राम राम। आ जा। बैठ जा भाई तू भी। देख बेबे, अगला कह गया ना, अर तन्नै भी देख लिया। जै फर्द में इसका नाम होगा तो इसका रिश्ता कर जाएगा। जै इसका ब्याह नहीं होया ना तो पूरा गाम तन्नै गाळ देगा, अक भाण नै भाई का ब्याह ना होण दिया। इब इसका ब्याह करणा तेरे हाथ में सै। और के बेबे, मेरा ब्याह नहीं होगा। म्हारा इतना ब्योंत रह्या, हमनै नौकर ताई के राख राख्या घर में। बेबे, यो एहसान कर दे मेरे ऊपर। मेरे ब्याह के एक महीने पाछे उल्टी जमीन नै तेरे नाम कर दूंगा। ठीक सै, मैं सोमवार नै जाके थारी जमीन नाम करवा दूंगी। इब होगा इनका घर का नाश। ठीक है बेबे। बेरा ना कित रह गया बे? भले का जमाना कोनी। अरे चलो आ गया। हाँ रुक जा यार, तेरे पैसे खरे हैं। आ ये ले। के सै यू? 1000 रुपये? 5000 में खोल होई थी। अरे, जमीन नाम होण दे, फिर पाछे दे दूंगा, चिंता मत करे। बात सुन ले। हाँ। मैं तेरा यकीन नहीं करता बिल्कुल भी। पूरे पैसे दे, पूरे। बात सुन, मेरा लिया काम हो, ईब तू अपनी इसी तिसी कर। अच्छा, उरा सुने। हाँ। मैं भी तेरा काम बिगाड़ दूंगा। क्यूकर? मैं तेरी बेबे ताईं बता दूंगा, सारा काम कैंसिल। सोच ले। यार, मेरी बेबे तो मत बता। हाँ, हाँ, दे पूरे। पैसे पूरे ले ले। तोला गिण ले। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। 4000 ये पकड़। ये हुई ना बात है। बताइए मत ना। कच्चे काट आराम ते हैं। अच्छा।